कहाँ हस बेटा? आ न रे, सियान आदमी ल काबर तरपात हस रे? हे मोर चुचरू ल देखे हो का रे? जयराम काका। साले मैं एकर बाप के उमर हों, पाँव परती ते वह जय राम काका कथे। राम राम दादा। जय राम। जय सतनाम। अच्छा, ये बता बेटा, ते कहाँ घूमत हस रे? बस इड़ा घूमत हों। हाँ, कुंदरू ल देखे हस मोर? कुंदरू? हाँ? नार में रथे ते। अरे, मोर चुचरू ल कथों। अच्छा, चुचरू। हाँ, हाँ, मैं प्यार से कभी-कभी कुंदरू घलो कहि देथों। हाँ, वो इड़ा जात रहिसे। कते डहा? तरिया डहा। तरिया डहान जात रहिसे। देख बेटा, ते फट ले जा, ओला बोलबे, तोर बाबू तोला बलाए हे। जा। डैडी बुलाए हे बोल। हाँ, हाँ, उसने बोल देबे अउ जल्दी भेजबे ओला, ठीक है? अउ मत बताबे कि मैं ओकर बिहाव करने वाला हूँ। बिहाव करबे का? हाँ, हाँ, ओकर बिहाव करहूँ मैं। साला ते खास गिरी का, जा बे, जा भेज बे। या। ते कोन हरस वो? ऐ मोला के भैया। हाँ, हाँ, तुही ल कहत हों। मोला के का? हाँ, ते कोन हरस कथों, ते हा कोन हरस? मैं अपन डौका घर के हों गा। सबो अपन उसने घर के रथे। बने पता हों। अच्छा, ये बता, ये आज अतिक रात के हमर हा खैरागढ़ में कहाँ भटकत हस कथों वो? रावण मारे बर निकले रहे हों गा। पता नहीं कोन हा बिचारा ल पीछू डहर ले मार दिस। बर गे बिचारा हा। ते हा मारे निकले रहे? मैं हा निकले रहे हों। त ते हा, ये बता, ते काकर घर के हरस, कहाँ रथस? आई बतात हों गा। अरे काका, कहाँ रथस? मोला के? हाँ। मैं ई मैदान में रथों। वो सब चीज ठीक है नोनी। देख, मैं अपन पूरा ग्राम से इसने परेशान हों। मैं ओकर बर बिहाव करहूँ कहिके वो लड़की खोजे जात हों। मोला राख ले। वाह, सेकंड हैंड माल नी राखन हमन। राख ले न गा। नी राखन का तोता। ए नोनी, अइसन में नी बने। ते तोर घर के कुछ चिन्हा बता वो। चिन्हा ल के भैया, मोला ना, हाँ। मेरी मम्मी ना, हाँ। मेरी पढ़ती पढ़ती में बिहाव कर दी। और जब मैं शादी होके आई, हाँ। तो मेरे हस्बैंड मेरे को बहुत मारी, इतना मारी कि मैं फूल गई। हाँ। तब से भागे भागे फिरत हों गा। अरे, त एमे भागे का जरूरत रहिसे? एक दिन मारतिस, दू दिन मारतिस। त मार खात रहूं का? वाह। अइसे कर, ते कुछ बने असन चिन्हा बता वो। घर के? हाँ, तोर घर के। हाँ, हमर घर ला देखे हो। हाँ, मैं गाँव का हूँ ना। हाँ, हाँ, हमर घर ला देखे हो। हमर घर के आगूच में दरवाजा हे। हाँ, तो सबो घर रथे। काकर घर में दरवाजा नहीं रहा है? बने बताहूँ गा। कुछ बने असन चिन्हा बता ना। हाँ, हमर घर कर ख्याल करे हो तुमन हा। काला? हाँ, गोबर पानी में लिपथन तेला। ओ, हमन तो आदमी गोबर में लिपत होबो। तो बने बतात हों गा। बहिनी, ते तोर ए सकल ला देखा वो, मैं तोला ना फट ले छोड़हूँ अउ तुरते घर आहूँ। अकेली लड़की देख के लाइन मारती हो, शर्म नहीं आता? Nonsense pronounce. ले देखे, अतिक टेम के ला दीदी, बहिनी, बेटी कहात हों, त वह छेड़छाड़ करथे। सही पकड़े हैं। बूढ़ा को कान ला मार दूँ, पिरात हे कि मत कबे। वाह। हेलो, हेलो, चेक। तो हेलो, चेक, हेलो, चेक। जान तेल कैसे करबो? हेलो, चेक, हेलो। नोनी, ये तो थोथना देखान हो। दिखाओ। हाँ, हाँ। ले तोर मुंह ल उइडान कर गा। काबर? हेलो, चेक, बड़े मान, हेलो। का मानू एला धरो। ये का हरे? ये व्यवस्था है भागे के। हाँ, हाँ, हाँ। महिला मन के। पूरा एकरे भर काट डरे। हल्का से पीला हुआ होगा। हाँ, ले देखा। देखाए चला लागेगा। हाँ, हाँ, देखा। ले, मुंह लो डहन कर। बड़े मान होत, का मान होती। हाँ, हाँ, कर डरे हो ना। ये, देखाओ। हाँ, देखा ना। पक्का। वाह, अतिक टेम के काम में उर्दू में बोलत हों। हाँ, ले, मैं देखात हों ना। या, ठीक। पापा! अबे! तोला दाई, दीदी, बहिनी कहात हों। हाँ। ते डोकरी के लुगरा ल काबर पहिन ले? अरे, डोकरी के लुगरा ल के पापा। हाँ। का हे ना, आज रांधे हस तेहा कढ़ी साग। हाँ, हाँ। दसेला हे कहिके। हाँ, तो ओतमे रांधे हों। मोर दिमाग खराब होइस पापा, तनिया खा देंव। अउ खाएंव तहान मोर लाग गे। लाग गे त ठीक हे, त ए डोकरी के लुगरा ल काबर पहिरे हस रे? एला कहे गा। हाँ? मैं जेती देखेंव तेती खाली माई लोगन। हाँ। नरवा डहन गेंव माई लोगन, तरिया डहन गेंव माई लोगन, स्कूल मैदान में आप पूरा माई लोगिन। हाँ। त काकरो छानी में बइठ जांव का? वाह, धुल जही साले। वाह, मोर दिमाग खराब होइस पापा। हाँ बेटा। महिला मन के बीच ले निपट के आ गेंव मैं यहाँ। हाँ। कोनो नी चिन्हिस रे। हाँ, हाँ। जान परतिस ना बेटा, इतना मार खातेस ना। मैं तो इतना खातेंव, इतना खातेंव, खवाई के मारे फुल हो जातेंव। हाँ, इतना खातेंव मैं, हाँ। कोई कुछु नी किहिस हे? हाँ, हाँ, कुछु नी किहिस, पूछिस मोला माई लोगिन मन, ओ दीदी बइठे ते हा, हाँ। गुलाबी वाली हा। हाँ, कइसे पूछिस हे? अच्छा, मुंह ल ढांक के रहेंव पापा मैं, हाँ। हाँ, हाँ। अइसे, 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 अइसे मुंह ल ढांक के रहेंव। हाँ। त मंजन घसबे। वाह। त पानी देंव। अच्छा। ओ, काकरो घर के होही कि किहिस होही मोला। हाँ, हाँ। हाँ। अच्छा, एला निकाल बेटा। हाँ, हाँ। चल बिहाव करहूँ। का तोर गा? मैं ह मोर बिहाव करहूँ। तोर बर बिहाव करहूँ रे। अच्छा, मोर बर? हाँ। नहीं करों गा मैं, हाँ। काबर? वो लड़का मन कहात रिहिसे आर्गन वाले हा। का कहात रिहिसे? मत कर रे कुंदरू, तोर नेरवा नी झरे हे कहिके। वाह। हाँ। लोहा के टीपा के बे। ओसने कहात रिहिस गा। वेल्डिंग दुकान में लेके कटवा दूँ। चल निकाल रे, लड़की देखे जाबो। लड़की देखे जाबो? हाँ। अरे बाप रे। हाँ, निकाल। के दांत वाले देखबो गा? वाह, हमन गाय गरू देखे जात हन। अच्छे। चल। ले चल, ठीक। चल, चलबो बेटा। चल जाबो। हाँ, हाँ, चल ना। चल ना। चला। बस, बस। हाँ। ए देख, ए दे, ओदे घर हरे, ओदे। कते घर हरे? ए दे रे। अच्छा, वो गुपचुप वाले खाल्हे हे। अरे, ओकर ओ पार ला देख ना। रावण के नीचे झांक ना गा। वाह। बर गे ते हा। ओला देख ना रे, ओदे छत के। अरे बाप रे, वाह दे टूरी सेप्टिक में गिरे त हुआ है। ओहो। ते का बोलवा, सेप्टिक में गिरे देख डरे। वो तो दोनों कोई संघरा खुसर गे रहे ना। वाह। त? ए दे, दे घर हरे बेटा, ओ दे। अच्छा, हाँ। वह कैमरा वाले तक लगा है का गा? हाँ, हाँ। ओहो, धर के रखे रहो, बेचारा गिर मत जाए। गच्छी करे देख। अरे बाप रे, भारी सुंदर। अरे दादा रे, वो हो। हाँ, ले चिल्ला ना गा। ए, सगा पारा हो का जी? का यहाँ केस के बलदा फुग्गा मांगे बर आहन का? चिल्ला तो ना यार। जोर से चिल्ला। ए, सगा मन हो का जी? बाहर आओ ना। ते तो अइसे मांगत हस, जानो मानो रामलीला खेलत हन हमन। ते चिल्लाबे का? हैं? ते चिल्लाबे? देख मैं चिल्लात हँव, क्वालिटी कैसे बाहर आ गया अभी। हाँ, हाँ। हाँ, हाँ।